जंगू भाई। हाँ, बढ़िया यार। ओ, परसों तो आए हों। अरे, आबे तब देखबे नहीं, कइसे हों तेला गा। हाँ भाई साहब, बढ़िया यार। या, सुराज भैया। अरे वाह। या, ते तो कहाँ गे रहे का जी? भट्ठा गे रहेंव, भट्ठा। भट्ठा? बनारस, बनारस। ईंटा बनाए बर? अरे यार। वहू डहन ईंटा घर बनथे यार। अरे बाप रे। अउ सुन ना। हाँ? हाँ, वहू डहन टूरी मन फुल पैंट पहिरथे भाई। ये यार। एकदम। गो। अब आ कसम। मतलब, सलवार सूट भी घलो पहिरथे ता? यार, बहुत कम। मैं दादा, मैं वो बनारस, मतलब, पूरा सोना चांदी से लदाय रहिथे ना, तो नहीं, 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 नहीं यार। एकदम हमरे जैसे आदमी, लेकिन वहाँ एकदम पावरफुल। पावरफुल मतलब? हैंडसम। अरे बाप रे, माँ कसम। लेकिन हमर छत्तीसगढ़ में घलो कमी नहीं हे हैंडसम के। ओ, ओती के लड़की मन ला तो एक बार में बला के ले आनथे। जैसे कहीं लाने धुनी समझ नहीं आथे। अरे यार, सेवा कइसे गोठियाथस? कइसे? मतलब नहीं जान सकते हैं? नहीं। अरे, मोर बात ला काला बताओं। कइसे यार? बिलासपुर के स्टेशन में ना। हाँ। अब जिस समय है रेलगाड़ी चढ़ने वाला हूँ। हाँ। एक झन पल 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 रोवत हे। हाँ। काबर रोवत हस भाई? अइसे कहिके, मैं तोर संग जाहूँ, अइसे कहिके चढ़ गे रे भैया। अरे बाप रे। हाँ। अउ पहली वाला बनारस के स्टेशन में चढ़े हूँ। हाँ। वो पल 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 रोवत हे। क्यों रो रहे भाई? अइसे कहेंव। हाँ। मैं तेरे साथ जाऊंगी। Oh no! दोनों झन आ गे रे भैया। तोर बा? ओता। लेकिन अजीब हे रे भैया। काकरो गोठ ल नी समझों रे। दोनों झन के गोठ ल नी समझा? समझाय रे भैया, एक झन उर्दू टाइप बोलथे। हाँ। अउ एक झन ओड़रिन टाइप बोलथे। अरे, या वो कहूँ दूसरे दूसरे बोलत होही ओला, मैं जानथों यार, मैं तीन चार साल ले बाहर बाहर काम करे गे हूँ ना यार। हाँ। तब। मतलब ते उड़िया समझथस? सब ला समझथों मैं यार। उर्दू भी समझथस? अरे सब। सुन ना। यार भाई, मोर काम के आदमी हस यार। अरे तो सब, हर काम ला निपटाहूँ मैं यार। ते फिकर मत कर यार, मैं सब समझथों, मैं बताहूँ सब ला। ले, मैं जात हूँ। हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक। ले सुरता झन भुलाबे, हैं? हाँ। जैन मारवाड़ी गुप्ता। अरे, गुप्ता मन के प्राइवेट बीमारी होही का कथों? त गुप्ता मन के बीमारी तेली वाला कइसे होथे यार? Oh no! Gupta रोग, गुप्ता रोग अंग्रेज मन के बीमारी हे। इंकर मन के बीमारी रहतिस ना तेली रोग कतिस, नहीं त राउत रोग कतिस, नहीं त चंद्राकर रोग कतिस। इही मन भेजे हे गुप्ता रोग ला। बड़ा विचित्र यार। खैर, ये बात ला हटा। दू ठन अच्छा लाने हों कथे सुराज भैया। अच्छा होही ते एक ठन ला हथियाय के प्रयास करहूँ। एक ठन ला बिल्कुल हथियाहूँ, मांगहूँ तक नहीं देवा। कल एक ठन ला हथियाय के प्रयास करहूँ, हाँ। এ বোহাই, হেন্তা দেখি করি তুই ভি আসি, হেন্তা দেখি করি মুই ভি আসি, আমরা দুনো সঙ্গে সঙ্গে রেবো। अब मेरे को भी नहीं पता था जी कि तू इधर आई करके, मेरे को लगा वो अकेले है, इसलिए मैं भी आ गया। হেন্তা কথা মতে নি বুঝি পারুছি রে পিলা। कुछ नहीं होता, हम दोनों साथ साथ रह लेगा जी। চ। चलो। আসো। ओए! काया? रांधे ला। काया तरकारी लाइसी गो? तरकारी नहीं है तुम आए। হেন্তা কথা মতে নি কহ। কথা মতে নি কহত। ये तुम आए रांध। का कहूँ मुई? मर गे साले का, गलती कर डरे रे। ला, दे। कभू प्रेम से गोठियाल नहीं जाने रे, उतारू थोथना के। तरकारी? तुमन नहीं देखत हो बे। दिमाग खराब करही मन दादा। रांधो रे। ए जी, किधर है तुम? ए जी। का हो गे? इसको मैं नहीं खाता है जी, मैं माछ खाता है। राम छाड़ दी। माछी में कहाँ के माछी लाओं? अरे माछ, चिकन, चिकन खाता है। अच्छा, तो ये साले चिकन से नहीं दिखत रे। तुम नहीं समझता है जी, छोड़ो। मर गए रे भारत माता, मुझे कुछ नहीं आता। साले, करम छाड़ दी इसने। दो। मैं मर जाहूँ दादा। ये टूरा साले ल बलाहूँ, वो सेवक हे, वो समझथों कहत रहिसे, मैं मर जाहूँ दादा, ये दू झन के तीरिक तीरा में। जाओ साले ला। कहाँ जी सुराज भैया? केन अछो गो बुआ? हैं? केन अछो? हैं? केन अछो? होय, होय, होय। का होय? अंचा कुड़ी बोसी करी पान दुकाने नुआपाड़ा। केन? ए, मैं दोस्त हूँ तोर घर वाला के। तोर घर वाला, तोर डौका। हमर घोयता? से होय बुआ। काना मुई नी जानसी केन बाटे जीथबू। बड़ा विचित्र बना के लाने रे। बढ़िया, अच्छा हस, मस्त दिखत हस। बढ़िया फबे तुमन ला दुनों झन ला। काना काना पचराथिबू, मोते नी कह रे बुआ, मुई नी बुझी पारू तुम्हर कथा। हाँ। आसो गो, आसो, तमे का कहिथिलो? अरे बाप रे। इतना शोरगुल क्यों करता जी तुम? क्या हो गया? से पचरा। ए। कह। कहाँ से आया तुम? मैं इहे रथों। वो सुराज भैया के ओकर, तुहर घर वाला के ओकर दोस्त हूँ। My husband. हाँ, हाँ, हाँ। हाँ। कहाँ जाथिबू गो? ये बोलता है हमारे पति का नाम। तोर डौका। नी बुझी पारुछु रे पिला। ए, तुम रुको जी यहाँ पे, अपन हस्बैंड को बुला के लाता है। हाँ, हाँ, लानो, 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 लानो। एक से सेक वहाँ दू दी ठन माल रखे दादा, माँ कसम, वहाँ एक ठन तो वहाँ साले ह नोकिया टाइप के दिखत हे, अउ एक ठन तो वहाँ एकदम वीवो। बाप रे, आय माय गोठियात हे। महूँ नी समझों, त काला समझत होही। लेकिन एक ठन ल त मैं लेगहूँ भाई, एक ठन मिट्ठू ल मैं पोसहूँ। कहाँ जी? मिल गया, मिल गया। इकर मन से मिल गया। अच्छा, मिल गया। हाँ, हाँ, हाँ। समझे? हाँ, पूरा समझत हो यार, एक एक चीज इकर समझ में आत हे। भाई, ये तो, वो तो मरे बिहान हो गे, जीना हराम हो गे। हाँ। माँ कसम, का कथे, का माछ, का साग रांधबो, माछ, माछ में कहाँ माछी रांधबे? अरे मुरुख, माछी नी कहाथे, माछ याने मछरी, मछरी, मछरी। मछरी, हाँ। हाँ। ओकर बाद में तुमन लाने भाई, हाँ। एला रांधो। चिकन, चिकन कथे। माता राम, ये चिकन नहीं है वो। अरे मुरुख, चिकन मतलब कुकरी, मुर्गा, मुर्गा, बायलर, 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 काकरेल। अरे दादा रे, ओला कथे यार। ओला चिकन कथे। माँ कसम, मोर जीना हराम हो गे से। अरे यार, वो मला देखे कनी। मैं तोला बलानेच वाला रहेंव। हाँ। यही समझ रे भाई, समझ के मोर बता जाबे। हाँ। माँ कसम। ए, पानी लान, पानी, पानी। दोस्त, और पानी। हाँ, मैं लाता है। मैं ला रहा, तुम चलो। बने बने गोठियाबे, सब बात ला तुहर समझथे। अब तुम चलो जी। जल्दी ला। तेही छावत भाई, समझावे। अरे मैं तो देखबे, मैं ओकर मन के सब बात ला समझथों। ए लो, जल खाओ रे। हाव। हाँ। ये छोटे हरे, बड़े हरे? ये बड़े हरे। बड़े हरे? अच्छा, हाँ, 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 हाँ। ये समझ रे भाई, का किहिस भाई? हैं? का किहिस? पानी ये दे, ऐसे किहिस। ये झोल, झोल कहा था? नहीं, नहीं, बढ़िया, अच्छा गोठिस हे। वो कहाँ है एक ठन? Oh no! बलाना वहू ला। ए! हाँ। तुम कैसे करता जी? क्या है? ये मोर दोस्त हरे। ये मोर दोस्त हरे। मैं का करनी? आय भाई, हम गोठियाबे कथों बे, साले गोड़ा ही तोड़ दूंगा, बता दे। दोस्त है, जिगरी दोस्त है। अच्छा गोठियाबे, चल, हाँ। जोहार लगुच गो। हाव। हाव, हाव। खुशी रहा, आशीर्वाद। का किहिस रे? माँ परत हँव किहिस हे। हाँ। अच्छा, ये तुम्हला पसंद हे? होय। बढ़िया हे जी, मस्त हे एकदम। वाह, मरारी असन दिखत हे दोनों। अच्छा हे, बढ़िया हे। जोरदार हे, जोरदार हे, बने पास। ये बने, बढ़िया लागत हे हमर गाँव में। भल अछे गो, मोते खूब भल लागे। हाँ, ये बढ़िया लागत हे। होय, भल अछे। काय कथे रे? भड़वा कहाथे दादा। हाँ। केंता हे रा? हमें भड़वा कहाथे मोला। हाँ, तुम खूब वो बोलत हे गा। भड़वा तो कहाथे ओका। कइसे साले मन मोला गाली देथे रे भैया? हाँ। अरे, मैं तो गोड़े तोड़ दूँ साले। वो तुमके खूब भोलपासी कहथे मैं। हाँ। चोट्टा रोगहा कहाथे। अरे! हाँ। साला इतना मारहूँ, इतना मारहूँ ना, साला भागबे आहे ते धार मोड़। का कहथे मैं? मैं कोई किसी नहीं कहूँ का? का कहथे रे? हैं? कुत्ता कमीना रोगहा, ते हम धर के जबरदस्ती लाने हस कहाथे। ते कुतिया। होते नहीं को। तोर घर भर के कुकुर परिवार, तोर गांव कुकुर परिवार, हमला कुकुर कुकुर कथे। एंता कथा मत नहीं को, बता देसी। कुटी कुटी काट दूँ का? तोला कुटी कुटी काट दूँ साले। पचरा, मुझे जाओ नहीं। अरे का रे? हाँ, कांदा ल खा, मैं जात हूँ कहाथे। अरे भाई, बचा, अरे भाई, तेरे माँ कसम, मतलब कोई समझ नहीं आ रहा, का कहात, का है, कैसे? ते हाथ बड़ा समझथों कि ले आने हस, अब बड़ा, अब ये हा, एला देख तो, एला, एला, दू ठन लाने साले, एक ठन संभाले के औकात नहीं है। वो देख, एक झन ह तो तोहे के, आय बाय बोल के चल दी तोर मुंह में थूक के, अउ लाने हो, लाने हो कहिके गाँव भर ढिंढोरा पीटत हस। मैं का जानों इसने करही के करे, रोए भल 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 भाई। का मोर साफी फिर जा सु पोंचई में। कर ले मत। कल लइक मारे लाने हो, का को तो पोड़ो करही के मैं का जानों जी। त एमे समझदार हो, समझ गे। त अभी अउ तोला का का कहत रहतिस? कुछ भी गाली देते भाई। हाँ। हाँ। ए, ये मोर दोस्त है, दोस्त। दोस्त, फ्रेंड। काय कथे रे? दोस्त कहाथे, दोस्त। फ्रेंड हे कहाथे। फ्रेंड मतलब नहीं समझे? नहीं समझो। यहू गाली देत भाई तोला। मैं तुहर मन के काय बिगाड़े हो रे? कान मुन गाली देत होबे। की बोलता जी तुम? वो दे। तुहर घर भर के कुत्ते हो कहाथे। नहीं क्यों कहात रे? नहीं क्यों कहाथे? तुहर पूरा परिवार कुत्ता, तुहर देश कुत्ता। मैं गुस्सा लागत रे भगवान कसम। तो ये कहाँ कति देश ला लाने साले? भारत देश ला लाने, ये ला लाने तो देश ला काबर गाली देता? हमरे देश के रे। हाँ, हमन कुत्तन। पाँव परत हन भारत माता, मुझे कुछ नहीं आता। हाँ, हाँ, सुन ना, तो ये अच्छा लागथे? हाँ, मेरे को बहुत अच्छा लगता है। ए, देखे। का कथे? मोला अमरा देतिस नहीं कहाथे। हाँ, अमरा बर लाने हो, हाँ, मोर का पैसा भरे, फिर ओकर झूठ टिकट में अमरा लेबू। का आप रहना है तो रहा यार, नहीं तो मोर दिमाग खराब मत करे, सेवक राम। हैं? रहना है तो रहा। अरे, मैं का करूँ यार, तू आते ते आयन न बन ला लाने हस। का बताऊं? ओला जा तो एक कन देख तो, देख ना, देख ना। जा तो ओला देख, वो कहीं फांसी डोरी हो जाई भैया, वो गर्दी भर मैं ही काट डाल हूँ रे। अरे जा, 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 ओला भेज। अब मैं कैसे हूँ? ए, कैसे करता है जी तू? अरे, ये डोकरा का मौत का, मैं जवान हूँ, मैं तो यार कहीं भी ले सकता हूँ, मैं कैसे हूँ? ए, गलत बात है जी ये। सही बात है ना, मैं कैसे लागत तो ना? अरे, मोहुला ते करीब, मैं अच्छा नहीं लागत हूँ। अरे, वो डोकरा के पुरता नहीं हूँ मैं। अरे, डोकरा के पुरता नहीं हूँ। ए, मेरे को कुछ समझ नहीं आ रहा है। हाँ, ओकर ह समझ आथे, मोर ह समझ नहीं आथे। मैं तो प्यार करथों, प्यार, मया, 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 I love you। हाँ, हाँ। अउ काबर त वो दू तीन झन झपा रहे हो ओकर कर। एक ठन तो मोर बर, एक ठन तो मोर बर हो जा। ए, तुम क्या क्या बोलता है जी? मैं तो प्यार करता जी। प्यार? हाँ। मैं अपना स्वामी से प्यार करता है। अच्छा, त मैं अतका बेरा अपन ऐसी तैसी करात हों, करा। हैं? महूँ वही प्यार के भीख मांगे बर आए हूँ। अरे तुम क्या क्या बोलता है जी, मेरे को समझ नहीं आता, मैं जाता है। एको ठन निपटही का रे? साले ल आय बाय बहका बुहकी कि एक आध ठन महूँ ल मिल जातिस कि काय हो? ए साले मन आय बाय करत हे। खैर, अभी तो रहना। एक ठन ल थड़प के जाहूँ, बन जाई दुन्नो ल धर के लेग जाहूँ। ले जा ऊपरे घर दा, जा। दोस्त आए तो सपना में तो हरा। त मैं जागा, मोर टेंशन नहीं को। का टेंशन देत तोला रे? कहाँ कहाँ पहुँच रहा थी तू मोर दोस्त संगे? काला पोचवा पोचवा कहे हूँ? मैं नहीं सुनी छे क्या? मैं कहाँ नून नून कहे हूँ वो तोला? तू ही तो कहती वो मोते। हूँ भैया। कैसे? ये तोर दू ठन बाई हे ना? हाँ। इकर बर मैं हा अउ दूसरा रिश्ता लेके आए हूँ। दे देबे? अरे वइसने झन गोठिया रे भैया, मजाक घलो म झन गोठिया। हाँ। ओमन मोर पत्नी रे, मैं पत्नी मान चुके हूँ भाई। गौ। हाँ। त वो मन तो तोला माने तैयार नहीं होथे, त हम का करन? समझा न भाई। मैं समझात हूँ जी, कहाँ हे? चल, मोला बता। मैं समझा। चल भाई, चल समझा दे रे। मैं तोला कहीं नहीं बोले हूँ। Oh no! ते का देता हम क्या मुंह फुलोए हो बे? ए जी, मेरे को तुम्हारा दोस्त का नेचर ठीक नहीं लगता है। तो उस समस्या में गोठ लग के आ समझावत तुम रहते, समझत नहीं हस ना। ए, तुम मेरे को नहीं समझते जी, तुम्हारा दोस्त का नेचर मेरे को ठीक नहीं लगता है। नहीं लगाए वो ना पालिश, कहाँ लगाथे वो? इतने लगाए हैं। अरे बाबा, मैं तुमको ऐसा नहीं बोल रहा है, मैं ये बोल रहा है कि तुम्हारे दोस्त का नेचर मेरे को ठीक नहीं लगता है, वो मेरे को छेड़ रहा था। अच्छा, मतलब मोर दोस्त ठीक लागथे। मैं ठीक नहीं लागत हूँ, मतलब, है नहीं? अयो, तुम्हारा दोस्त ठीक नहीं है जी। हैं? ठीक नहीं, वो मोर जिगरी दोस्त है, एकदम दोस्त है वो, भगवान कसम। वो मोला ना समझाए ला हे, तू मोला समझाए ला हे। अब तुमको कुछ समझ में आता, तुम्हारे भेजे में कुछ बात जाता है कि नहीं जाता है जी? काला भेजे हे? हम तुमको कुछ नहीं भेजा है, तुमको हमारा बात समझ में आता है? बात तो नहीं समझो वो, ओकर से तो समझ के मोर दोस्त तर बनाए हूँ। अब तुम हमारा बात नहीं समझते, तुम कंजट नहीं करो, हम जाते हैं। हैं? कनवा मनवा के इसका जी। ते ह कैसे रिसाय हस वो? हाँ, सुन। हाँ। मैं अच्छा लागत हूँ। मैं हाँ। अगर तोर पसंद आ जातिस ना। देख, हमर मूड गरम होथे, मोर टेंशन नहीं कर, तू भी जोग। एक कन तो समझ देख, वहू ला थोड़ा समझ के देख, हैं? वह कहाँ के आदमी अउ कहाँ के, ओला समझ के, वहू ला थोड़ा समझ के देख। लाइन मार। अब कुछ समझ ले, मैं लाइन से मारत हूँ। तुम्हार दादा के कह दे मी। हाव, हाव, हाव। मोर बात ला समझ, कहीं है, ओकर कर का है, ओकर कर का है? चल, मोर संग चल। का बाटे जी? अरे मोर संग चल, ओती जीवो खावो मस्त। मोरी जी मिरे बुआ। हाँ, चल। मुई हमर घोता संगे खूब भोल पालसी। ए, ते को, ओकर कर कहाँ हूँ, हाँ, बस, वहूँ एक जन, दूधी जानू। चल, मोर संग तो चल। मैं जीबू कि नहीं? जो। ई वाटे रास्ता छे, जो। हमर दिमाग गरम निकल जो। ए जी, ये सुराज ठाकुर। ए समझे तैयार नहीं है भैया, ए नहीं समझे मोर बात ला। अब तुमन जानो, तुमन कैसे कर, तुमन जानो। मैं जात हूँ। तुम्हार दोस्त के नजर ठीक नहीं होछे। का है? नजर ठीक नहीं होछे गो। रो, रो। रे। ए नानी, ठीक है, आसा तो गो। मोला खुद समझ नहीं आते भाई। अतना दिन हो गे मोते आए। हाँ, हैं? बहुत दिन हो गया। हाँ, ये इसने समझाए कर ना। तोर दोस्त के नजर ठीक नहीं होछे गो। ये तो काय कहत रहिस हे? कहो गो। अरे, का कहत रहिस वो? वो मेरे को संग में चल बोलता। तमे बुझू छे? काय कथे? कहत रहिस हबे, हमर संग चल करके। अच्छा, हमर संग चल कहत रहिस हे? हय। हाँ। काबर चल कहत रहिस हे? वो हमको लाइन मारता है जी। हाँ। ते भी लाइन मारू छे। अरे दाद रे, उही पतरी खाना साले, उही पतरी छेद करना, वाह रे दोस्त। अब समझ में आई? समझ में आई। मैं तुमला समझाई कइके लाने, देखत हस, ऐसे दोस्त होना चाहिए दुनिया में। ऐसने दोस्त होथे नहीं, एकरे सेती तुमन आए बा, मोला गारी देत हो ना, ओला समझाई कइके लाने हो। ता? चलो, चलो, ओकर औकात ला अब देखाबो। चलो जिमी। हाँ। चलो। चलो। चलो जिमी। चलो। तीनों झन आत ही मतलब लगथे, आज एक झन ला सौंपही मोला। अरे मैं तो हाँ फेर तो लेके जाहूँ एक झन ला। बहुल हर पे प्रयास करहूँ। हाँ। इसने काबर देखत हस जी? अच्छा। हाँ। मैं तो समझाई के लाए रहूँ ना। हाँ। बढ़िया समझात हस भाई। पूछ ले भाई, मैं एक ना एक नंबर समझाए हूँ, पूछ ले। तोर खिलाफ एक कनी गोठियाए हूँ। हो। का नी गोठियात हस? गोठिया भाई। सब जान डरेंव बाबू, ये मन बतात हे। कैसे? ते गलत नजर डालत हस एकर मन ना। कौन कथे? मोर नजर तो उसने चेक कैसे? मते लाइन मारत हे बोना। ये फिर आय बाय कहे कि तोला चमकात हे भैया, मैं ऐसे कुछ नहीं बोले हूँ। मैं कोई सब समझथों बाबू, सब समझथों, समझे? अरे मैं उसने कुछ नहीं बोले, ओला पूछ ले। बता गो नानी, बता। मेरे को लाइन मारता है जी। मेरा हाथ टच किया। मैं कनात हूँ। ए, रुक। ये का है? वही पतरी में खाना, वही पतरी में छेद करना। आज मैं तोर बढ़िया दोस्त है कि मोर घर में आए बाबू, आज ते मोर घर ला तोड़ना चाहत रहे, समझे? तोड़ना नहीं चाहत रहे जी। हाँ, लेगना चाहत रहे ना। लेगना चाहत रहे। दोस्त है, त कम से कम एक आध ठन के बंटवारा हमू ल दे दी कि लालच करके आ रहे हैं। किसी की पत्नी पत्नी होथे, उसने नजर कभी मत करबे। नहीं करन। भगवान भी माफ नहीं करे, समझे? जी, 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 जी। हालांकि लाए बाबू उतना दूर ले, लेकिन आज तक मोला एकदम, एकदम चाहत हे मन ह। हाँ, अपन जी जान से चाहत हे। तेला ते तोड़वाना चाहत रहे, समझे? हाँ, हाँ। हाँ, अउ फोटो खिंचवा डारो, अउ एती चिपक जाते हैं, अउ जी ल जला, काकरो जी जलही त इसने नहीं होई। जलबे, अभी हम मरबे। तोर करा दू ठन, हमर करा साले एको ठन नहीं। जात हन, जय राम। इसने चाल में एक ठन कथा जिंदगी भर तेला बे रे। नानी, चला जीबू? चला। चला।